अगर आप भी चाहते हैं DRK म्यूजिक भोजपुरी धर्मराज के चैनल आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। सुपर फिल्म प्रेजेंट बताड़े के से जाते हैं डीजे मनीष रक्सौल तनुआ नहा से कले बहाइला हो बताड़े के से जाते हैं नैहर से आईनी से जाला गईनी सुते गईनी जब बेड पे सुते गईनी जब बेड पे नैहर से आईनी से जाला गईनी सुते गईनी जब बेड पे तमुआ नहा फेंकले बहाइला हो बतारे के से जाते तमुआ नहा फेंकले बहाइला हो बतारे के से जाते मिक्स बाय अरमान राज। तमुआ नहा फेंकले बहाइला हो डीजे बतारे मनीष के से रक्सौल जाते तमुआ नहा फेंकले बहाइला हो बतारे के से जाते राति भर नींद नाही जादेला से जपा दिन भर वीडियो कॉलिंग करे हमारे नेट पर राति भर नींद नाही जादेला से जपा दिन भर वीडियो कॉलिंग करे हमारे नेट पर बाटे उबाउर कुछ कहे नया उर मानेला नहीं उ बात के तमुआ ना फेंकले बहाइला हो बतारे के से जाते तमुआ ना फेंकले बहाइला हो बतारे के से जाते तमुआ ना फेंकले बहाइला हो डीजे बतारे मनीष के से रक्सौल जाते तमुआ ना फेंकले बहाइला हो बतारे के से जाते डीजे दादा मानय बही बुद्धि बाजा सी सके यही से नु याद आवे रही डर बुले हटके डीजे दादा मानय बही बुद्धि बाजा सी सके यही से नु याद आवे रही डर बुले हटके ढाली देला डंडा चलावेला डंडा रतिया के लाइट उबार के कि मुआ ना फेंकले बहाइला हो बतारे के से जाते मुआ ना फेंकले बहाइला हो बतारे के से जाते सुपर रिकॉर्डिंग स्टूडियो आदापुर।